एक दफ़ो ॿीहर भलीकार चवंदो जावां खेवां जे पंहिंजे प्रोग्राम रामू राधा में ऐं सुगड़ फ़कीर गॾु हुजे फ़कीर अलीनाज़ उन जे तरफ़ां बावां सभिनी खे सिक भरियो सलाम हुजे छाल जित हुजो ख़ुशि हुजो सलामत हुजे फ़कीर हाणे ॿियो बि को इलेक्शन ते तूं शेर वसूल खीसे में खयों वतंदो हुजी शेर घणा आहिनि मूं वटि हींअर ई चवंदो हुजां पोइ हो जेको ॿियो चयो न हिकिड़े काके बि चयो हुजे इहो हलंदो हुजे त यार हेल असां ॾे वोटनि लाइ न ईंदो हुजे इहो ॿुधाईंदो हुजां इहो त ॿुधाईंदो हा इहो ॿुधाईंदो हुजां त जेकॾहिं वॾेरा असां खां था हाल पुछो त महिरबानी करे असां वटि वोटनि लाइ न अचो अची ॾिसो असांजा रोड ऐं रस्ता हाणे न आहिनि वोट असांजा सस्ता अव्हांजो वाइदो हिकु बि न आहे सचो महिरबानी करे असां वटि वोटनि लाइ न अचो जॾहिं तरक़ियाती कमनि जा अचनि पैसा पहिरियां भरियो तव्हां पंहिंजा खीसा असां लाइ आहे उहो साॻियो ई ॾचो महिरबानी करे असां वटि वोटनि लाइ न अचो जॾहिं वोटनि जो ईंदो आहे साल पोइ घर घर लहंदा आहियो संभाल असांखे ख़ुशि करण लाइ हाणे नारा था नचो त महिरबानी करे असां वटि वोटनि लाइ न अचो असां अर्ज़ु कयोसीं तव्हांखे हुकुम आहे मुल्क जी ख़िदमत करण पर अव्हां था पहिरीं पंहिंजा पेट भरियो उहो ग़रीबनि जे बदवान खां त बचो महिरबानी करे असां वटि वोटनि लाइ न अचो अव्हां छॾियो आहे भाउ खे भाउ सां विढ़ाए हर को वेठो थो पंहिंजो मुंहुं सजाए करे छॾियो थो घर घर में ॾचो महिरबानी करे असां वटि वोटनि लाइ न अचो हज़ारे छॾियूं थो पार्टियूं ठाहे हर को वेठो थो पंहिंजो दुकान हलाए उहो सिंध अमड़ लाइ बि कुझु सोचो महिरबानी करे असां वटि वोटनि लाइ न अचो ॿुधी कूड़ अव्हांजा वठी वोट असां खां पोइ वञी था किरोड़नि में खपो वठी वोट असां खां पोइ वञी था किरोड़नि में खपो ॿुधी कूड़ अव्हांजा थी वियो आहे ॾाढी मथो अछो महिरबानी करे असां वटि वोटनि लाइ न अचो असां वटि वोटनि लाइ न अचो तूं बि ॿुधजी हुजी पर परे आहे पोइ बि ॿुध